के कर सके इसमें? मैं तो किमे कर कोन सकदी। अर रही बात, तम धमका दिया करो, लतेड़े मार दिया करो, जाने आड़े के नोटां की खान कुद री है। ए मैं तो कह द्यूं सूं, फिर वो कहण भी देवे खसम, वो ला राख्या एक पल्ले। ये खसम ही तो ऐसे पल्ले पड़ जाए, जब खसम ढंग के मिल जा, फिर लुगाइयां ने कहें करो ना। लेकिन कोई समझे तो कोनी इन बातां ने, कहंदे कहंदे छिकली है। तो बेबे, जे तो तू सासू ने कह, चाहे किमे कह, ये मैं कहूंगी ना, तो न्यू कहेगी, "तू क्यों बोल्या करे, मेरा पोता?" मैं तो तन्ने बेरा घर में बोल भी ना सकदी। ठीक सै चाची, मैं कह दूंगी अपने आप, लेकिन मेरे तो गाल में ना टोक्या कर, मन्ने अच्छा कोन लागदा। जो पीसे मांगे है उन तै कह्या कर। ए बेबे, मैं तो आराम तै कहूँ थी, तू छो में मन्ने ना कर सारी हाण। आराम तै। बेशक आराम तै कहंदी हो, मन्ने गुस्सा आवे है, मन्ने कोई गाल में टोके। ठीक सै, आगे ना टोकूं, गरम मत ना हो, चल घर ने। उन तै मैं बताऊंगी आज जाके। हाँ, के बात? सुन्ना होए खड़्या रहेगा, किमे जवाब सै म्हारी बातां का? पत्थर बणन तै काम ना चालै, किमे पीसा धेली घर में चाह्या करै सै, आगी समझ में? अर घर में खास कर बहू आ पाछै, मैं तो चला लिया करदी नूण मिर्च में भी काम। मैं तो न्यू राजी हो गया था, अक बराबर का बेटा कमाऊ हो गया और माँ की चिंता दूर हो जाएगी। मन्ने के बेरा था, अक यो भी मेरी छाती बाड़ खड़ा रहेगा। किमे बालक तो रह रहा कोनी, ऊँट का ऊँट सै, मत्ता कट्टा पड़्या है, धरती में एड्डी मारै पाणी लिकड़्या हुआ है, पर करै कोन है। कर दिया काम जोर आओ सै। आवै किमे शर्म। किस तै समझाओ हो तम? बेशरम सै यो, इसका किमे कोन लागे। इतना ही कहे जाओ, मेरा तो रोज का काम हो रहा है, रोज कहंदी रहूं इसतै, जाके काम धंधा कर ले, काम धंधा कर ले। मजाल समझे यो किसी की बात, इसके वजह तै लोग टोकै मन्ने। अक 20,000 रुपए मांगे थे, क्यां तै मांगे थे 20,000 रुपए, कमाया कोन जांदा तेरे पै? के बेरा, इस तै तो अच्छा बेऔलादे रह जांदे ना, तो भी न्याल हो जांदे, ते मरदा भी कोनी। मैं तो न्यू कहूँ, जब मेरे छोरी हो जाए ना, तो ब्याह जाए ना फराम हो जाऊँ है। कम तै कम न्यू तो कोनी कुहाणा पड़े। देखियो, अगर सुन्ना खड़े है। सुन्ना, जो मर भी जा ना, तो भी सबर आ जा, पर बेशरम इतना नकटा, इस ढाल का तो मौत भी ना आवे। हमने मार का मरेगा यो, नू ना मरे यो। न्यू कर, चूड़ी पहर ले, मैं कमाए खुआ दूंगा, घरां बैठ जा, ओढ़ना ओढ़ के ने। है क्यों शर्म कोनी आंदी, जाणा डूबण की पकड़ राखी, सारा कौन बात ना कहण लग रहा, पत्थर का हो रहा, सुणन लग रहा, खड़्या खड़्या तू। घर में कोई भी सामान धरा हो, मेरे बाप का धरा है, मेरी माँ का धरा है, अरे तेरा भी किम्मे सै या नहीं है? इसने या बिना बात के मर्द बणा हांडै है तू। जिंदगी नरक बणा दी इसने म्हारी। ओडो ओडो बालक देख पड़ोसियां के, क्यूकर मौज करें सैं दादा दादी अर माँ बाप, पर यो तो हमने जिंदा जी मारेगा। माँ, यो बेटा कोनी, यो मन्ने श्राप मिल रहा है, अर मन्ने सारी उम्र कमाए खुआणा पड़ेगा इस ताईं। वाह रे वाह। कमा के खुआणा पड़ेगा। आप तन्ने शर्म कोनी आवे। कमा के खुआणा पड़ेगा। जब मनुष्य ना होता ना, तो आज हमने यो दिन ना देखणा पड़ा था, जो हमने दिखाण लग रहा है। सात फेरे करके लेकर तो आ गया, लेकिन वो नू कोनी बेरा कि लुगाई के खर्चे क्यूकर उठा करे, लुगाई के शौक क्यूकर पूरे होया करे। ना, ना कमाओगा तो गोबर खागा के इस घर में? किते कुआ जोड़ खोदे ने, आड़ै खड़्या खड़्या सुण ला रहा। इतनी सुण के तो मैं डांगर भी पसीज जा। फिर इसका क्या ना मर रहा था यो, यो हमने मारेगा सारा कुणबा ने, अर पाछै यो आड़ै ऐश करेगा। जिंदगी तो मेरी खराब होगी माँ, थारा के गया? ए, म्हारी भी सारी जिंदगी नुए बीत गई, टोटा कर करके ना। साला निर्भाग। अब जिंदे जी इसकी छाती पर चूड़ी फोड़ दूं मैं अपनी। के बेरा, के लिखवा के आए थे? सोची तो नू थी, अक ले पोता गाभरू हो गया, इब तो कती पालंगियां में झूलांगे। इसने ज्यूं ज्यूं गाभरू होया, अर झूलण लाग रहे रे। इस तै तो और के झुलावेगा? किसे पै पीसे उधारे मांगां हां ना, तो भी शर्म आवै सै। लोग नू कह सैं, क्यों, कोड बड़ा तेरा पोता रहा, उसके हाथ टिक रहे सैं, अक वो लंगड़ा लूला सै, कमाओ क्यों ना? भीतर बड़ गया, इसने कोई मतलब कोनी ना। सो जाएगा वो डिकी। यो मर्द क्यों बनाया तन्ने दुनिया में? जितने भी आदमी हो घर में, सबने इज्जत चाहिए, सबने प्यार प्रेम चाहिए, सबने पैसे चाहिए। अरे एक मर्द, उसने प्यार प्रेम कोन चाहिए के? उसने इज्जत कोन चाहिए? उसते कोई प्यार करने वाला कोनी होता। बस उसने सिर्फ जरूरत पे याद करे हैं। चोट लाग जा, बीमार हो जा, किसे ने कोई मतलब नहीं, किसे के कोई फर्क कोनी पड़ता। इस दुनिया में हर आदमी ने खुद ते प्यार हो है, पर एक सिर्फ मर्द इसी चीज बना दी जो अपनी फैमिली खातर जीवे है, जो अपना परिवार ते प्यार करे है, और उसके बाद भी उसने मिला है तो के मिला है? सिर्फ गाली। ना भाई उसका, ना माँ उसकी, ना दादी उसकी, और तो और ना लुगाई उसकी। के फायदा है इस जिंदगी जीने का? मन्ने तो अफसोस हुआ है मेरी जिंदगी पे। सारी जिंदगी जिनके खातर सब कुछ करया, जिनके खातर दिन रात लाग्या रहूं हूं, वे आदमी मेरे बारे में के सोचे हैं? और नू कह्या करे, माँ बाप जिस बालक को है ना, न क्याहें की चिंता कोनी होवे, न कोई फिक्र नहीं होती, बेफिक्र हो वे। पर भगवान, माँ तो तन्ने ठा ली मेरी, मेरा बाप है, वो तो होया ना होया बराबर हो रहा है। बेरा कोनी के पाप करे थे मन्ने, जो मेरे गेल या बनी। जिंदगी भर सबका करता रहा मैं, मेरे धोरे के आया? सिर्फ गाली। कोनी चाहिए या जिंदगी, कोनी चाहिए मन्ने। विक्की रे। के कर दिया तुमने यो? बाबू। मेरे कानी तो देख दे, किसके सहारा लागूंगी मैं? विक्की, बेटा, तन्ने यो के करया? अरे किमे तो सोच लेंदा, हमारे कानी देख लेंदा, हम जिंदा जी मार दिया तन्ने छोरा। अरे तन्ने किमे भी कोनी सोची के यो कदम उठाया तन्ने? अरे मन्ना, कौन सहारा था हमारा? एक बार तो सोचता अपने घर परिवार के बारे में। म्हारे कानी लखा तो लेंदे एक बार, कौन इनका खर्चा ठावेगा? क्यूकर इनका घर का गुजारा चलेगा? यो कदम ठाण तै पहले म्हारे बारे में तो सोच लेंदे, म्हारा क्यूकर खर्चा चलेगा? किसके सहारा हम लागेंगे? वाह भाभी वाह, बहुत बढ़िया, एक नंबर। बाबू, तेरा भी जमा एक नंबर। के ड्रामा लगा रख्या है? ड्रामा? ड्रामा? तन्नै यो ड्रामा दिखै सै के? वाह माँ, तू तो दादी है। Our new कह्या करैं, दादी खातर तो मूल तै ज्यादा ब्याज प्यारा होया करै, लेकिन तन्नै कदे प्यारा था यो? ना, कोनी था। अरे प्यारा। अर बाबू, तू के कह्या करता? कमा ल्यां, किते मर ज्या, खप ज्या, ये सोच ले, वो सोच ले। अरे सोच सोच के चक्कर में मेरा भाई खा लिया था मैंने। अरे भाभी, के कह्या करती तू? अर वे भी इंसान हो हैं जिनके घर में दो वक्त की रोटी नहीं बणदी, लेकिन फिर भी वे सुकून तै सुथरी ढाळ इस घर में जीवैं हैं। लेकिन अपणे घर में, अपणे घर में भाभी तन्नै हर रोज, हर दिन कुछ ना कुछ नया चाहिए, कुछ ना कुछ नया। आज मन्नै इतने रुपये चाहिए, मन्नै शॉपिंग करके ल्याणी, आज मन्नै यो चाहिए, आज मन्नै यो चाहिए। भाई तै कदे भी या बात पूछी, किसाना तम के हाल है थारा, ठीक हो के ना हो, के हो? हर रोज यो माणस घर तै लिकड़्या करता, लेकिन इसकी तबीयत के बारे में किसे नै भी नहीं पूछा। इस घर में चाहे कोई किम्मे हो। बाबू, एक बात बता सकै तू मेरे ती? तन्नै काम धंधा सब किम्मे छोड़ दिया, तन्नै या बात देखी ना तो तू बुढ़ा ना तू। और हाँ, एक चीज और बता बाबू, कमा सकै है तू? अपणा पड़ोसी सतपाल जाणदा होगा, तेरा तो घणा खास मित्र है वो। आज लग कमाण लाग रह्या है, बुढ़ा इंसान है वो। अर तन्नै टेम तै पहला काम छोड़ दिया। अर या सारे घर की जिम्मेदारी सिर्फ और सिर्फ मेरे भाई के कंध्या पर धर दी। बाबू, तन्नै एक बार भी या बात सोची? इसकै चोट लागी थी, तो हमनै किसे नै भी इस पै न्यू पूछी, क्यां तै लागी बेटा, के हो गया? बस एक बारी इंसान पै न्यू पूछ ल्यो ना ताम, जिस टाइम पै उस पै बुरा वक्त पड़ा है, कि तेरा ज्ञान किसा है, तू के फील कर रह्या है, ठीक है कि ना है, वो इंसान थारी खातर अपणी जान न्यौछावर कर देगा, लेकिन तामनै कदे नहीं पूछ्या। Our new कहो ना, इसनै करया के थारी खातर? तो भाभी सुण, मन्नै हर बात का बेरा है। थारे घर के, तेरी माँ बीमार होई, जिस 7 लाख रुपये इसनै दे राखे हैं, कितना है, तमनै बेरा इस बात का? चाचा, मेरी चाची तो बता सकै था, तन्नै तो सारी बात का बेरा है। जब तू बीमार होया, पीसे किसनै लगाए? इसनै लगाए। अरे बाबू, तू के सोचै है? तेरी खातर इस इंसान नै कुछ नहीं करया ना, यही बात है तेरे दिल में। लेकिन या गलत है बाबू, गलत, गलत, सरासर गलत है। जिस टाइम पर तन्नै जरूरत थी ना बाबू, यो तेरा सहारा बण के तेरे धोरै खड़्या रहा, लेकिन जिस टाइम पर भी इसनै तेरी जरूरत थी बाबू, तन्नै कदे भी न्यू नहीं पूछी, बेटा, इसका हाथ पकड़ के, बेटा, ठीक है कि ना है? इस माया के चक्कर में एक इंसान पीसां खातर यार कितना गिरेगा? मेरे तो या बात समझ कोनी यार, एक इंसान जन्म लेवै तो सिर्फ और सिर्फ पीसा कमाण खातर। इस घर की जितनी भी औरत सै, वे बस इस बात खातर दूसरे तै ब्याह करवावैं कि वो कमावै कितना, उसकै घरां धन दौलत कितनी है, लेकिन या बात नहीं सोचते कि वो बंदा मेहनत कितनी करै है। ना आज लग मेरी चाची नै सोची, ना मेरी दादी नै सोची, और ना मेरी भाभी नै सोची। ठीक है बेटा। बस कर देवर। कितना जलील करेगा हमनै? भाभी, मेरा जलील तो कुछ भी कोनी, लेकिन जो तू ताने तीर बणा के इसका दिल पै तारया करदी ना, वे ताने इसके भीतर में घा करया करदे, अर उन घायां नै कुरेद्या करदा बाबू। उठ जाओ ना एक बार, एक बार खड़े हो जाओ बस। मेरी गलती माफ कर दो, मैं कदे भी जिंदगी में कुछ भी कोनी मांगू थारे पै तै। बस मेरे माथे पर सिंदूर बण के चमकते रहो, और कुछ ना चाहिए। एक बार उठ जाओ। वाह, वाह, बहुत बढ़िया। आज यो इंसान थारे धोरै तै चल्या गया ना बाबू, जिब थारे तै इसकी अहमियत बेरा पाटा, लेकिन जद लग यो थारे धोरै था ना बाबू, जद लग थारे तै इसकी अहमियत नहीं बेरा थी। हर इंसान नै उस इंसान की जद अहमियत आवै, जद वो इस दुनिया तै चल्या जा है। विक्की बेटा, माफ कर दे हमें। एक बार खड़े हो जाओ, मेरी गलती माफ कर दो। नहीं, मैं भगवान तै जाके क्यूकर अपणा मुंह दिखाऊंगी? एक बार खड़े हो जाओ। ए विक्की रे, अरे बेटा, तेरी दादी की खानी देख ले रे, या तो धूल में मिल गी आज। जो पाप हमने करे है, इसकी सजा हमने मिलनी चाहिए, लेकिन या सजा कोनी कि तुमने अपनी जिंदगी गवा के जद मार दी सजा दी है।